हे हितई में अरे चली गइलू दिलवा के पागल चार दिन खातिर तू हितई में आई चली गइलू दिलवा के पागल चार दिन खातिर हे हितई में आई के चली गइलू दिलवा के पागल बनाई के ध्यान दे ललन जी इहे तू बोला भाई देखिए हमार भगिना सत्यजीत सरकार सुनील भैया हमरा के आशीर्वाद देले बनी लाल बिहारियो चाचा आई रहे चल गनी के बानी और ले ली और देबो रहे पहले हम नाच में हमार बाबूजी गावा सुनो हां त हमार एगो पप्पू चाचा बड़े में रहीमपुर मोड़ के हां खूब रात को पैसा दे अब भोरे मांग ले तो हम जानी कि बड़ी सेटिंग बाकी ओ हो लोग जान कि गोलू रजवा के बड़ी पैसा मिल रहा बाकी अब वो बात नहीं ना हमार रामो कुमार ठाकुर बाबूजी आइल होई जे हमरा के जियोले बड़े अब उनकर मन करी तबे दी ना दी कहले कि ना जब नीमन लगी तब दे ना त मत दी अरे की बोलो का तोरी हमारा हाथ में डाल के परनवा गइलू हो तब नु लइका कहता का कुर्सियां खाली हो जाइनो तो तनी मनी भर दिहल जगह जे खाड़ा बा बैठ सही किया न धनी अभी हम 1 मिनट समय ले तने उगम छे इब्राहिमपुर मोड़ पर बहुत भाई हमार मिल ललन भोजपुरी